राजधानी रायपुर म चलत हे गणेश विसर्जन के सिलसिला। 15 डीजे वाला मन के स्पीकर जब्ती के होइस कार्यवाही। गणेश पर्व के समापन के संग ही गणेश प्रतिमा के विसर्जन के सिलसिला शुरू हो गए हे। राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के अलग-अलग स्थान म नदी, तालाब, पोखर, जलाशय म गणेश प्रतिमा के विसर्जन करे जात हे। राजधानी रायपुर म घलो महादेव घाट म विशेष रूप से प्रतिमा के विसर्जन बर व्यवस्था करे गे हे। इहां पुलिस गोताखोर मन के भी, रिपीट, इहां पुलिस अउ गोताखोर मन के ड्यूटी भी लगाए गए हे, काबर कि कतको घांव कोनो अनहोनी घटना भी हो जाथे। फिर नदी के पानी ला प्रदूषण से बचाए बर घलो एक अलग से विसर्जन कुंड बनाए गए हे, जेमा सब गणेश के प्रतिमा ला विसर्जन करे जाही। एकर बाद उहां से घास फूस, लकड़ी अउ पैरा ला अलग से सफाई करे जाही। पुलिस प्रशासन डहार ले कहे गे हे कि गणेश विसर्जन के जुलूस में डीजे में ज्यादा शोर झन करे जाए, वरना डीजे के सामान के जब्ती की कार्रवाई करे जा सकत हे। काली 15 डीजे संचालक मन के खिलाफ अइसन कार्रवाई करे गिस अउ ओमन के गाड़ी अउ स्पीकर बॉक्स सहित सारा सामान ला जब्त कर ले गिस। बता देन कि सर्वोच्च न्यायालय डहार ले आदेश दे गे हे कि डीजे के नाम में कोई भी शोर के अनुमति नहीं दिए जाना चाहिए, जेकर से लोगन मन के स्वास्थ्य मन ऊपर खतरा पड़ सके। गणेश विसर्जन के बर प्रदेश के राजधानी रायपुर के संगे संग अलग-अलग स्थान म सुरक्षा के भी चाक चौबंद व्यवस्था करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।